तो संगवारी हो, अभी 9 बज गए हवे, तुहर मामा नहा धो के रेडी हो गए। कहाँ जात हस? कहूँ नहीं जात हँव संगवारी हो, गर्मी के छुट्टी लग गए हवे, त कहाँ जाबे, घर में रहो, खाओ पियो सुतो। बस घूमे जाना चाहिए, गर्मी छुट्टी लगे त गर्मी छुट्टी मनाए नहीं जा। गर्मी में कहीं नहीं जाना चाहिए अपन घर ला छोड़ के। तो मैं बनात हूँ अभी नाश्ता, एखर बर का नाश्ता बनात हूँ, आप मन ला दिखात हूँ। तो जी देखो, मैं बनात हूँ चना चटपटी, मोर फेवरेट। इतना अच्छा से तेल चढ़ा दियो, चावल धो के ले आए हूँ और दाल बन गए है। उसको खोलो तो, परवल आलू के गरम है। गरम है भाई। एला पकड़ ना भाई, तो ये दे, ले, खोल, खींच, ढक्कन लगे। ये दे। पर धनिया पत्ती नहीं डला यार, लेकिन परवल आलू की भुंजिया खाई कि ना परी, परवल आलू की भुंजिया? हैं? दाल नहीं खा, जब तक फ्राई नहीं करबे तब तक ऐसे ही नहीं कहे, फ्राईदार खाते। अउ ये लहसुन ला छीले हेवय अचार म डाले बर। एती लइका मन खेलत हे। ये है ना, रेडी होके सुबह के सैंडल वैंडल पहिन के अपन डैड ला कहत, "चल चल दुकान जाए बर, फूटी चॉकलेट।" एती इखर सोनहारी बूता लगे हेवय। कैमरा तो पोंछ ले, धुंधला आवत हे। नहीं आत हे जी, क्लीन आवत हे यार, एकदम क्लीन। दिखाओ। तो संगवारी हो, अभी शाम के 6 बज गए हे और मैं मुंह कान धो के आ गए हूँ, रेडी होए बर सोचे हूँ, है ना। तो मैं आप मन ला दिखात हूँ कि रेडी होए से पहले मैं का करत हूँ तेला, है ना। संगवारी हो, ओती बर सब मोर मेकअप के सामान जो है ना, बैग में रखा रहिस, बैग ला धो के ओती बर सुखोए हूँ, ओते सुखात हे। ए देखो, है ना, सुखात हे, धो के सुखो दिए हम। एती बर जो मेकअप के सामान है ना, वो ए वाले जो छोटे वाले आई पैलेट है ना मोर, है ना, वो ना पूरा ए मेर के निकल के ना टूट गे रिहिस, तो पूरा ना खराब हो गे रिहिस, सब में पूरा ना अबरक अबरक लगे, कोई भी ऐसी चीज़ नहीं होही जेमा अबरक नहीं है, पूरा ब्रश व्रश सब में दे। हाँ, तो ये सब ला ना मैं अभी साफ करहूँ, है ना, ओकर बाद फिर ना मैं ये टुकनी में रखहूँ बैग के सुखात तक ले, या फिर ना तखतपुर जाहूँ तो फिर मोला दूसरा बैग लेहे ल पड़ही। एती बर ऐना और मैं। तो चलो फिर एमन ला मैं पहले सब ला पोंछ के ना, कपड़ा रखे हूँ, कपड़ा में पोंछ के ना, फिर एमन ला ना एमा रखहूँ, ओकर बाद फिर बैग में डालहूँ, काबर के पूरा छुबे नहीं, एक ठो ल छुअत हूँ तो पूरा हाथ गंदा हो जावत हे, है ना। तो चलो फिर ये वाले मोर आई पैलेट खराब हो गए, दो ठो अउ आई पैलेट है, लेकिन एमा ज़्यादा कलर रहिस हवय, ओमा उतना कलर नहीं है, एखर लिए एला ज़्यादा यूज़ करत रहे, मोर दूसरा आई पैलेट लेहे ल पड़ही। चलो फिर मैं ह अपन सामान मन ला जमाथंव पहले, ओकर बाद फिर आप मन से मिलथंव संगवारी हो। सब गंदा हो चुके हे तो। इतना शौक से आज मेकअप करूँगी बैठे संगवारी हो, लेकिन चौपट हो गए। ये मोर लूज पाउडर वाले डिब्बा है, एमा ज़्यादा कमी बचे, थोड़ा सा बचे। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ खाना पीना चढ़ाऊँ, काबर के टाइम हो गए हे, 6:15 हो गए हे ना, तो जल्दी से खाना पीना चढ़ा देता हूँ ना, ओकर बाद फिर आराम से बैठे रहो, काबर के खाना पीना बन जथे ना, थोड़ा ठीक लगथे। तो आज मैं बनाहूँ चना आलू के सब्जी, काबर कि सुबह के हे चना ल बचा के रखे ना, तले रहेंव आधा ल, तो आधा ल बचा दिए रहेंव मैं, सब्जी बनाहूँ कहिके। तो अभी ओकरे सब्जी बनाहूँ और चावल बस। तो चलो उबाले ल चढ़ा के चना ल, ओकर बाद फिर ना मसाला के फिर मसाला पीस पास के रखूँ, काबर कि लाइट ह गोल हो जाथे। तो संगवारी हो, एती बर मैं चना ल उबाले चढ़ा देंव, साथ में एती बर बर्तन रखा हे, मांज के रखे हंव, ओला भी जमा लेथंव, है ना, जल्दी से। ओकर बाद फिर अंधना चढ़ाहूँ, या फिर पहले अंधना चढ़ा देथंव, ओकर बाद फिर बर्तन जमाहूँ। तो संगवारी हो, सुबह के 8:50 हो गए हे, ओती बर मैं नाश्ता बनात हंव, पोहा, तो साबूदाना, मीठा नीम पत्ती और प्याज, मिर्ची डाल दिए हंव और साथ में बनाहूँ भिंडी के सब्जी आमा मा। लेकिन ये लड़की खाएगी नहीं, लेकिन इसको मैं खिला के रहूँगी आज। बोल। सही बात। तो संगवारी, अभी 3 बज गए हे ना, और लाइट गोल हो गए हे। मस्त हमन सोए रहेन, लाइट गोल हो गए तो उठ गए है ना, और हमन खा हन एती बर चिप्स। ये कितना दिन के राख के रखे, 3-4 दिन हो गए ना, कि ज़्यादा हो गए रखा रहिसे, याद नहीं हे, तोर मामा भी याद दिलाइस चिप्स कहाँ हे, खा डला का के, तो ला के दिस परी, और परी हे चिप्स नहीं खाना। तो कौन सा खाथस? ब्लू वाला अच्छा लगता है और ग्रीन वाला। ब्लू वाले हल्के हल्के फुल्के। नहीं, वो ऐसे रहते हैं। लेस वाले। नहीं, सॉल्ट। वो तो लेस है। और कौन सा है? नहीं। अरे, तीन चार प्रकार के पन्नी वाले। तो ब्लू पन्नी वाले और ग्रीन पन्नी वाले, दो ठो पसंद हे। एमा, ए वाले में का दिक्कत हे तोला? वाला बस साथे में पसंद है। टमेटो वाला है। अच्छा, बस साथे खाते हो। तो टमेटो केचप खाथस नहीं? नहीं। अमर ती छोटा सो गे हवय। पताले नहीं खाए परी हे। अब देखा तोर मामा मोबाइल चला, पताल नहीं खाए खात परी हे। हाँ, पर तो टमाटर खाथस नहीं? नहीं खाथे, देख लो, खाथे टमाटर की चटनी वगैरह सब। हाँ, तो चलो फिर अब हम खा लेथन चिप्स, ओकर बाद फिर बाद में मिलबो। हमन गे रहेन ऊपर वाले रूम में, का करे? रील बनाए। बनाए तो? तो चलो संगवारी, बाद में मिलबो आप मन से। अति बादर कर दिहे, पानी गिर जाते इसना, है ना? बाय बाय। तो संगवारी हो, अभी हमन आ गेन बाड़ी म कुंदरू टोरे बर। मोरे बारी म हे जम के कुंदरू के नार। तो आ गे हन एती बर। चलो टोर लेथन, ओखर बाद फिर आप मन से मिलबो संगवारी हो। दिखाहूँ आज मैं आप मन ला कितका कन होथे कुंदरू हो। एती आरा अउ परी भी आ गे। तो संगवारी हो, अभी शाम के 4:30 हो गए हवय और परी एती बर बनात हे मैगी, प्याज, टमाटर, मिर्ची सब काट लिए हवय, है ना। एती कढ़ैया चढ़ गए हवय, एखर बनही मैगी, परी स्पेशल मैगी। एती मैगी हे दो पैकेट, तो खोल रहे हैं, एक पैकेट हे। आज परी खाथे मैगी खाओ, फुल चलन दे ना, एती, एती, एती चलन दे। कम एती होथे, एती, अरे ला फुल रहन दे, फुल में मस्त जल्दी। ठीक है। तो संगवारी चला बन जाही ना, तो फिर मैं आप मन ला दिखाहूँ ना। परी कैसे बनाथे, धनिया पत्ती भी डालबे? हैं? बाद में। बाद में? अभी डाल देना। कतरी मसाला नहीं है। लेना तो का होथे त, ये देला डाल देबे, धनिया पाउडर डाल देबे, मतलब ये मसाला डाल देबे त आ जाही। ठीक है। तो संगवारी एती बर मैगी बन गए, लेकिन ना मोर उम्मीद से भी ज़्यादा अच्छा बना हे परी ह, एक नंबर दिखत हे। अब खा के पता चलही कैसे बने हे। तेला ये बैठ के देखत खाए बर, नहीं खाना, नो। तोर मामा भी बैठे खाए बर, खाबे जी? मत खाना। खाना नहीं खाऊँ शाम को, लेकिन मैगी खाऊँ कहते। तो चलो फिर खाते हैं। आ रहा को मैगी नहीं मिलेगा। परी, तू तो मौज कर दी। का कहे दीदी? का पता गो? एक नंबर बनाए मैगी। Thank you. Review दिही तुम्हार मामा। चल बता कैसे लगे। एक ठो और कहाँ है प्लेट? कैसे लगा? बढ़िया बने ना? बैठ ना, तो बैठ जा। ए ले। कैसे लग रहा है? ए, तातू है, मत कर गरम।